बाबा सिंध कामिड़ हैदर बगजतोई जो हिकिड़ो शेर आहे, सूफ़िन जो ही देस लतीफ़ जी ही ज़मीन ही सामी वारो आस्ता कलाम आरफीन ही। ऐं जॉइंट एक्शन कमेटी ऐं सब दोस्त सिविल सोसाइटी GSN अॼु जेका ते वेहक थी आहे एक्शन कमेटी जॉइंट एक्शन कमेटी जे तरफ़ां, त सिंध में हिकिड़े तरफ़ इंतिहा पसंदी, ॿिए तरफ़ सिंध जी ज़मीनुनि ते वालार। ही अॼु जी कहाणी कान्हे, इन्हनि ई सरहंदी मुल्हनि पहिरीं बाबा सिंध हैदर बगजतोई ते फ़तवा जारी कई हुई। जॾहिं कामिड़ हैदर बगजतोई शिकवा लिखियो हो, इन्हनि ई फ़तवा ॾिनी त बाबा तूं काफ़िर आहीं। ॿी हिननि फ़तवा अमर जलील ते ॾिनी। टियों जेको हींअर ज़ुल्म करायूं डॉक्टर शाहनवाज़ कुंभर सां, उहो सॼी सिंध ॾिठो। ही सम्झनि था त कॾहिं मज़हब जी आड़ में, कॾहिं सिंध जे वसीला कीअं फबायूं, सिंध जूं ज़मीनूं, सिंध जो दरिया, का शइ महफ़ूज़ न आहे। मूंखे त वॾी ख़ुशी जी ॻाल्हि इहा, सभिनी चयो त गॾिजूं, अलाह करे सिंध गॾु थिए। ऐं जिदोजहद में बि गॾु बीहे, ऐं ॾंडनि लठुनि में बि गॾु बीहे। पर उहा जेका जुस्तजू बाबा सिंध हैदर बगजतोई वारे दौर में बीहणो, उहो बीहणु खपे। जॾहिं सिंध जूं ज़मीनूं मिल्टी खे बि ॾिनी वियूं, त ओॾी महिल बाबा सिंध हैदर बगजतोई सिंध जे माण्हुनि खे वठी ॾिनियूं। अॼु सिंध जी ज़मीन महफ़ूज़ न आहे, सिंध जो को नौजवान सहाफ़ी महफ़ूज़ न आहे, को सिंध जो पढ़ियल लिखियल शागिर्द महफ़ूज़ न आहे। ही वॾेर को निज़ाम, ही जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, जेके सिंध खे पंहिंजी मिशनरी जे ज़रिए यरगमाल करे वेठा आहिनि। ऐं जेको ही 13 तारीख़ वारो जेको कराची में हिननि हशर कयो, सिंध जी न्याणियुनि सां, सिंध जे अदीबनि सां, सिंध जे दानिशवरनि सां, सिंध जे सहाफ़ियुनि सां, उहो सॼी सिंध ॾिठो। ही खुली पिया आहिनि। हिननि खे एतिरो इक़्तिदार जो नशो आहे जो सिंध जे अवाम खे कुझु सम्झनि ई नथा, सिंध जे माण्हुनि खे उहो सम्झनि ई नथा। त इन्हनि सभिनी शयुनि जे लाइ संजीदा जिदोजहद खपे। ॻाल्हियूं करण वारी न, अमली जिदोजहद खपे, जेका माज़ी में थी आहे, तॾहिं सिंध बची सघे थी। मुंहिंजी इहा राय आहे त हारी कॉन्फ्रेंसूं थियनि, शाह लतीफ़ या जश्न लतीफ़ थिए सॼी सिंध में, सूफ़ी राग थियनि, जीअं सिंध जे हारनि में माण्हुनि में अवेयरनेस अचे। छो जो सिंध जे ग़रीब हारनि सां वॾो ज़ुल्म आहे। पहिरीं त उन्हनि खां तालीम खसी वई आहे, सॼा सिंध जा स्कूल बंदि पिया आहिनि। उन्हनि खे पाण बि त शऊर ॾियूं, पाण बि त उन्हनि वटि हलूं, पाण बि त उन्हनि खे अवेयरनेस ॾियूं, उन्हनि ॿारनि सां मुखातिब थियूं, हाराणी जी न्याणियुनि सां मुखातिब थियूं। जंहिं दौर में बाबा सिंध हैदर बगजतोई शहीद माई बख्तार वारो किरदार त पैदा कयूं, अॼु बि सिंध जे माण्हुनि खे जस हुजे। ऐं इहो नथो चवां त सिंध जा माण्हू गॾु न आहिनि, पर उहा जिदोजहद खपे जेका माज़ी में थी आहे, जेका MRD जी तहरीक में थी आहे, जेका अधु पटे जी तहरीक में थी आहे। अॼु सिंध वरी पुकारे पई, ऐं पाण ई जेका सिविल सोसाइटी आहियूं, जेके बीठा आहियूं, इहे हक़ सच ते बीठा आहियूं। पहिरीं बि जेका माज़ी में लेफ्ट जी धुरियुनि जिदोजहद कयूं आहिनि, उन्हनि सिंध खे मिसालूं ॾिनियूं आहिनि। तारीख़ पढ़ो, अॼु बि लेफ्ट जी धुरियुनि खे गॾु थियणो पवंदो। त इहे सभु शयूं मदे नज़र रखंदे अदी मूंसां गॾु बीठी आहे सिंध हारी कमेटी। सिंध जे हर इशू ते तव्हां सां गॾु हूंदी। जेको बि सिंध में जेका बि ॻाल्हि थींदी, हुन में सिंध हारी कमेटी अॻु भरो हूंदी। GSN